सर्वदा सर्वकार्येषु नास्ति साममंगलम येषां हृदयस्थो भगवान् मंगलाय तनो हरिः त्वदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चान्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि लाभस्ते साम्यस्ते साम्पुलस्ते साम्पराजय एषामिन्द्रवरदगामो हृदयस्थो जनार्दनः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयोर्भूतिर्भुवानेतिर्मतिर्ममः अनन्याः चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषामित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् श्रीये हतकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तन्मजं नित्यं भजनामि शरणं हरिं सर्वेष्वारम्भकारेषु त्रयस्त्रीभुवनेश्वरा देवादिसन्तुनः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दना विश्वेशवं माधवं वन्द्यं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीगुहागङ्गां भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानो ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यादौ कामधर्मार्थ सिद्धये सिद्ध श्रीमन्महागणा